म्हारो नाम मनोरिंग बा है, म्हारे तीन छोरा है। जिंफरियो, गुलाब, गोफणो। तीन छोरा है, तीने काला। आहा, जी थो गलत कयो रो। यो को तीन छोरा है, बे काला है, एक हमजणो है। एक हमजणो कयो? गोफणो? ना, गुलाब। गोफणो न को गुलाब। जिंफरियो है, ये घर ना ले वे। जे जिंफरियो नी वे, तो ये घर में शांति भी वे। ठीक है, हूँ थो तीनों री परीक्षा ल्यो, जको पास हुओ, ओ है हमजणो। आओ, परीक्षा में हमजो? ना। कोकर ला है परीक्षा? अरे जी, एक मिट्टी री चिड़की बणाए, अपानो का है चिड़की रो आंख में तीर बावणो। कोन जी? तू घणी बड़ी मत बण। थो तीनों नो की करणो है, बाहर हालो, हूँ बतावा। हमें थोनो तीनों नो यो करणो है, थे तीने हेकू की लकड़ी ल्याए अन एठ खोवो। हाँ। हमें उभा रो, हूँ पाछो आवा। की ल्यावण गया? मैं कह्यो तो मिट्टी री चिड़की बणा है, जी रे पेल होणी बणायोड़ी है, जको ल्यावण गया है। मने तो बीजो कई लागे। की लागे? हियाळे रो ही लागे, रात रो बी लागे, अन ये कमरे महीनो गया वो अपने जी लागे। ओ, ए बात सही है। थाने हुए न हफाई ई काला को कोन? हमें यो करो, थे आपो आप री खोयोड़ी लकड़ी नो एके हाथो झालो। हमें थोनो यो करणो है कि सिर्फ एक हाथ लकड़ी में रहणो चाहिए, अन बीजोड़े हाथ हो ए मोचे माथ राख्योड़े चीजो खावणे। मोचो होए, उतो आगो पड़्यो, कोकर खावो? मोचो थोड़ो नेड़ो ले आओ, मैं पछे खा हो रे। जी रे, एहन चीजो अपोने खोलावणे है कोनी, होमे राखे अपने ओतरा बाळे। थोंगड़ी 10 मिनट रो टाइम है, जिके लकड़ी रे हाथ लागोड़ो ए चीजो रे खादे ओ है हमजणो, नी जको कालो जे। तो लगाओ थे दिमाग, कोकर खाई छिए। 10 मिनट हुआ रा, पण थो हेके होई ए चीजो खाईजे कोनी। अरे, लकड़ी रे हाथ लागोड़ो इतनी अलगी चीज के होई को खाईजे? कोकर को खाईजे तो लकड़ी ना सोड़े मते उरो रेवनो हो देखवानी। कोकर? कोकर, लकड़ी रे हाथ लगाड़ो खाई सकता था का को खाई जात? तो थो यो कयो कदे के लकड़ी उखेड़े भेळी ले जा सको? मैं तो यों ज कयो तो, मैं को सिर्फ एक हाथ लकड़ी में रहणो चाहिए। पण जीत्यो कोण है तो बताओ। तने ठा पड़े कोनी, हूँ जीत्यो। तो हमें की तू हमजणो है? हाँ। अरे कोई हमजणो कोन, तीनों में कई लखण कोन। जी यार, थे तीनों रो मत कया करो, यो कया करो के बे तो हफाए काला ने एक जिंफरियो कई हावळ है। अरे हावळ कोनी, घणो कावळ तू जे, तू मारी चमड़ी मते बाळ। जी थे रियो भले ही बाळो, पण यो हो तो हूँ हावळ जोन कोन। अरे तू वो चप्पल मत ले आ।